बेमेतरा जिला अस्पताल म व्याप्त अव्यवस्था अउ भ्रष्टाचार के खिलाफ किसान नेता योगेश तिवारी ह मोर्चा खोल दिए हे। हर स्तर म उच्च अधिकारी मन ल अस्पताल म होवत गड़बड़ी ले अवगत कराए जावत हे। कायाकल्प योजना के अंतर्गत निरीक्षण बर पहुंचे टीम ल किसान नेता ह अस्पताल म वस्तु स्थिति ले अवगत कराइस। बता दन के जिला अस्पताल बेमेतरा ह रेफर सेंटर बन के रहि गए हे। बीते 2 दिन पहिली ग्राम फरी के महिला ल प्रसव बर जिला अस्पताल लाए गए रिहिस। करीब 6 घंटा के बाद बेमेतरा के ही प्राइवेट अस्पताल म भर्ती करे गइस, जिहां महिला के परिजन मन ल 35,000 रुपया देहे ल पड़िस। त उहें दूसर मामला ग्राम ओटेबंद के एक युवक के हाथ के फ्रैक्चर होए म जिला अस्पताल लाए गइस, जिहां अस्पताल प्रबंधक कना पट्टी नइ रिहिस, जेला बाहिर ले लाए गइस। जांच दल और यहाँ कायाकल्प के लिए कोई टीम आई हुई है। जब हमें पता चला तो हम लोग उनसे मिलने आए थे, अपनी शिकायत दर्ज करने आए थे, क्योंकि ये बेमेतरा जिला हॉस्पिटल सुविधाएं तो दी गई है, लेकिन यहाँ रेफर सेंटर बन के रह गया है। छोटा छोटा यहाँ डिलीवरी नहीं हो पा रही लोगों का, डिलीवरी के भी पेशेंट जो आते हैं उनको रेफर कर दिया जा रहा है। इतनी सारा यहाँ स्थिति इतनी ज़्यादा खराब है, कभी कभी तकलीफ होता है कि जिला तो बनाया गया है, सुविधा दिया गया है, लेकिन सुविधाओं को ढंग से संचालित नहीं किया जा रहा है। अगर सोनोग्राफी मशीन है तो उसको कोई संचालन करने वाला नहीं है, एक्सरे मशीन है तो उसको कोई संचालन करने वाला नहीं है। छोटी मोटी अगर किसी को पट्टी लगाना है, छोटा मोटा अगर कहीं चोट लग गई है तो पट्टी के लिए, दवाई के लिए बाहर से मंगाया जा रहा है। इतना फंड देने के बावजूद यहाँ सिर्फ भ्रष्टाचार हो रहा है। इसके पहले भी मैंने शिकायत किया था, कोरोना काल में 7 करोड़ रुपया सेंट्रल गवर्नमेंट से आया था आईसीयू निर्माण की, उसको बंदरबाट किया गया, उसमें घोटालेबाजी किया गया। ऐसे लोगों के खिलाफ कार्रवाई की जाए और यहाँ सुविधाएं बढ़ाया जाए। यहाँ के लोगों को मूलभूत सुविधाएं मिलना चाहिए। सरकार ने जो भी योजना बनाई उसका फायदा मिलना चाहिए, उसके लिए हम लोगों ने निवेदन किया है।